ठीक तो बैठी ना या कब नहीं है होंगे तावते बनी बैठी और तो कोई समाचार बढ़िया बा देख ना वो गीत कोई नहीं है अच्छा सुनी ना क्वेश्चन भइल बा गीता बा बजा दी का बजाई तो रहे ना बिजली राते कटल गहुए लाइटे फाटे ना पौनी हमर छोटे बहाइटे रहे ना बिजली राते कटल गहुए लाइटे फाटे ना पौनी हमर छोटे बहाइट हर बोर में माल गिरी गहुए तो बिजली गहुए हर बोर में माल गिरी गहुए रिमिक्स नहीं के भाई गाना तो इतनी एथे लागता बुढ़ऊ लो सुनी लो तो बहुत खराब कही लो मेरे को का खराब लगता खराब तो ये लागता कि हई माल गिर गए मने मोलिया खाली खराब लगता मोलिया जौन साउथ बानू ये कि माल गिर ये गए बात ट्यूब बिचिल गए ये नहीं खेऊ ये बात हम यहीं से पूछा तो नहीं मान लीजिए ऐसे कर देने कि पूछी तो खराब कही तो ये कहते बे कुछ खराब नहीं किया तो मैं का खराब बताई ना माल मांग चले कि माल माल होला और कपड़ा किनता नहीं तो वो माले हटे चाहे वो मंगावत मान तेरा दुकान में कपड़ा के दुकान बा तो मंगावत तो माले नु कहिले तो यार केहू के कोनो चीज दुकान में अगर माले कहेला तो कौन लड़का अगर मानता नहीं कौन लड़की के मानता नहीं ओकरा से बात विचार कर दे का माले कहेला माल के मतलब होला सुंदर चीज के माल कहल जाला कि अनोखा होखे तो ओरे के माल कहल जाला एक्टिव जन भी चलता मान चले कि जे ठीक बिचरा तो ठीक बा वो ओकरो माने बाटे कहे के मतलब बाटे कि जे ये गीते के विस्तार बताई रहुए ना बिजली रात कट गए लाई आ छोटे पे हाइट के काल मान ली कि जे भैया हमार बानी यहाँ के मशीन बाटे मशीन मान ली कि जे तेल पिराली मशीन मान ली तेल मान ली कि होइले हां तेल पिराली मशीन यहाँ के लगा बात है तो यहाँ के रात में तेल पेरता रात में तेल पेरता नहीं तो का भइल कि तले के लाइन कट गए आ यहाँ का तो तनी लंबाई में छोट बानी मतलब हमरे कमाल लंबाई में हम अपने के छोट बानी बाकी ना तब वो आठे ना पाव पीढ़ा लगा के चाहे कुछ मुछ के ओमे डालता टीप बिचल सारा ओमे जगह में ना गइल सब बहरी गिर गइल अच्छा त माल बहरी गिर गइल डोंगा में ना गिरल बहरी गिर गइल ये तो बात मतलब अब ये न बना हां ये बा अच्छा और आगे अंतर में भी कहल बा तने अंतर सुना दी ऐसे बताए सब लोग की बात समझ पाई तो माल तनी सको में छुपा के ना के तो मजा केंग जाए दू अर्थी गीत हमने गइले बने सन जैसन रुआ सोचे वैसन लौ की कहल बा एगो बड़ी सुंदर दुलारी कहल बटे कि सोच को बदल देंगे तो सितारे बदल जाएंगे सोच को बदल देंगे तो सितारे बदल जाएंगे आ धारा को मोड़ देंगे तो किनारा मिल ही जाएंगे जैसन सोचे वैसन लौ की तो सोच को बदली जी तो ऐसे तनी अंतर सुना दी भैया के मान तनी में कोई काट करोगे तो करब तो ओकरे तो बतावे पड़ी ना डाले नहीं पानी हम काले बहुरे धानी मुंडवा खराब भइल लौके ना ठिकानी डालहु ना पानी हम एक घूरे खान डालहु ना पानी रे हमहु एक घानी आ मुंड खराब होए त गिर गए ये न सब लौके ना छेदानी। लौके ना छेदानी अब देख तो ई समझ में नहीं खे आवत कि गिर गए छेदानी रे नहीं खेल अब देखी कहे का मतलब ई बा कि जब वो में डाले ना पानी घानी मतलब होला सरसों हो गई चाहे कोनो जे घानी कह जाला ओमे जब ना डाले पानी बहरी गिर गई आ तले तेल नीचे पेड़ के नीचे गिरत हटे तो ओकर छेदानी पातर होला जना से तेल गिरेला जब डिब्बा हो गई तो में लगावल जाला तो अनहारा में उनका लौकल ना छेदानी ना लौकल अलग धरा गई तेल सब बहरी गिर गई तो उनकर से मुंड खराब हो गई हमार जियान हो गई बर्बाद हो गई लौकल ना तो वही छेदानी कहल बा ओकरे कहत ओकरे के छेदानी कहल बा और कोनो प्रॉब्लम और कोनो और आगे सुने ना और सब तो ठीक बा तनी सुनाई तनी और सुन लिया आगे सुनाई सोनू सुकेश कैसे कही हमनी यूज करत है यूज पावल हो गए यूज
हमनी यूज करते यूज पावल हो गौए फ्यूज तमाना भीतर भीतर सारा मऊए पीपीऊ का बिचिल गौए घर में माल गिरी गौए पीपीऊ का बिचिल गौए ये बा अच्छा तो लास्ट में तो उहे बा लेकिन बीचवा में ये सुकेश जी के जोड़ले बानी का रहलक ह माने यहाँ के कहे के मतलब ई बनो जे पहले ही बा हाँ। जे लाइट कट गो हां आ जन बॉल यहाँ के लेके आइल बन जरो जन का कहता बॉल फ्यूज हो फ्यूज हो गई माने बॉल लगावते तले फ्यूज हो गई बा फ्यूज हो आवते के ये घड़ी एक से कल माने हाँ। गारंटी वाला होके चाहे वन गारंटी वाला होके नहीं मोदी जी को निकले बा लगाते कौनो फ्यूज। हो हाँ। रोहित सर बहुत कम दाम के बॉल बस हबर आइले हां अब रहिले हम ही है के हां अब बॉल लागल तले वो फ्यूज हो गया अच्छा दोनों के चलते काम करे पर वही के चलते काम करे हां तब कहां असली बा बताई रे तब ठीक बा तनी सको में एंजॉय खातिर लोग के मजा खातिर दिया गेल बा तनी सब दू अर्थी बाटे जैसन सोचे मोसन लग के जैसे कोनो गाना खराब तो ना होला लेकिन लोग के सोच खराब होला बस तनी मनी सोच बदल दिए तो जे मान ले वो लोग के लगे बुखार भइल बा अंदाजे जाके पेट झड़ी के दवाई लिखा छै तो का होई तो तो गड़बड़ ही रिएक्शन तो होइबे करते पहले आदमी सही बात तो चले आदमी ना जाने चले तने दिक्कत बढ़ले बा चल गेल पता तरुआ भइले तनी से सुना दियो को सलाह बता काहे के ना हम्म।